अस्सलाम वालेकुम नाज़रीन, दी टीवी न्यूज़ में मलिकार मारवी थई मेटलाइस वाचो अवां खे ख़बर ॾीं पिया मदेची वेझो पुलिस मुकाबलो ॼाणाए मुबीना डुहारी जी पप्पू उर्फ सोनो कलोड़ो जे नाले सां सुञाणप थी आहे। संदसि माउ जे चमड़ाहे त पुट ईद जा कपड़ा वठण वियल हो, पुलिस केस पकड़े मारियो आहे। गुज़िरियल राति गाइजा थाणे जद में पुलिस हिकु डुहारी खे मुक़ाबले में मारण जी दावा कई हुई। अवां खे ख़बर ॾीं पिया मदेची वेझो पुलिस मुकाबलो ॼाणाए मुबीना डुहारी जी पप्पू उर्फ सोनो कलोड़ो जे नाले सां सुञाणप थी आहे। संदसि माउ जो चमड़ाहे त पुट ईद जा कपड़ा वठण वियल हो, पुलिस केस पकड़े मारियो आहे। गुज़िरियल राति गाइजा थाणे जद में पुलिस हिकु डुहारी खे मुक़ाबले में मारण जी दावा कई हुई। मदेची वेझो पुलिस मुकाबलो ॼाणाए मुबीना डुहारी जी पप्पू उर्फ सोनो कलोड़ो जे नाले सां सुञाणप थी आहे। संदसि माउ जो चमड़ाहे त पुट ईद जा कपड़ा वठण वियल हो, पुलिस केस पकड़े मारियो आहे। गुज़िरियल राति गाइजा थाणे जद में पुलिस हिकु डुहारी खे मुक़ाबले में मारण जी दावा कई हुई। मदेची वेझो पुलिस मुकाबलो ॼाणाए मुबीना डुहारी जी पप्पू उर्फ सोनो कलोड़ो जे नाले सां सुञाणप थी आहे। संदसि माउ जे चमड़ाहे त पुट ईद जा कपड़ा वठण वियल हो, पुलिस केस पकड़े मारियो आहे। गुज़िरियल राति गाइजा थाणे जद में पुलिस हिकु डुहारी खे मुक़ाबले में मारण जी दावा कई हुई। मदेची वेझो पुलिस मुकाबलो ॼाणाए मुबीना डुहारी जी पप्पू उर्फ सोनो कलोड़ो जे नाले सां सुञाणप थी आहे। अवां खे ख़बर ॾीं पिया संदसि माउ जो चमड़ाहे त पुट ईद जा कपड़ा वठण वियल हो, पुलिस केस पकड़े मारियो आहे। गुज़िरियल राति गाइजा थाणे जद में पुलिस हिकु डुहारी खे मुक़ाबले में मारण जी दावा कई हुई। तफ़सील मां कंदासीं तौहीद बिरोही खां जी। तौहीद आगाह कजो। हाँ जी बिल्कुल, रात देर से गाइजा पुलिस तरफा बेन सखल लाड़काना रोड से मुबैना पुलिस मुकाबले में जो मारजी वेल मुबैना डुहारी की सुञाणप मदेजी के गोठ लाइक कलोड़ो वासी पप्पू उर्फ सोनो कलोड़ो तौर थी है। जो मारजी वेल मुबैना डुहारी की सुञाणप जेका संदसि जे अमर तरफा कई हुई है। उन मौके ते औरत जेका है मुसलमान साहिल मीडिया आॾो ॿुधाईंदी चयो त मुंहिंजो पुटु ईद जा कपड़ा वठण वियल हो, पुलिस खेनि पकड़े मारियो आहे। होॾां जेको आहे शिकारपुर पुलिस मुबैना डुहारी जो लाश तहवील में वठी मदेजी अस्पताल मां खणाए शिकारपुर SSP ऑफिस मुंतकिल कयो वियो आहे, जॾहिं त वारसनि हवाले न कयो वियो आहे। जी महिरबानी अवां जी तौहीद आगाह करण लाइ।